नमस्ते, मुजरो सा, राम राम सा, खम्मा घणी। किकर बच्चा लोग, मजा में? बहुत दन वेग्या हमके मळियो ने। पिछला गुरुवार मळिया था, ने हमें मिलियो, हफ्तो भर वेग्यो। तो मने पक्को यकीन है कि हैंग कोणियो बराबर याद वई थोने, है के नी? तो आज पूजा दीदी कोई लेन आई है थोरे हारू? कोणी रो पिटारो, बड़ो वालो पिटारो। ने आज आपे कोई कोई करवा वाला हो? कोणी, कविता ने एक अच्छी बात करवा वाला हो। तो वा बात ध्यान भी हुणनी है, कहानी भी ध्यान हुणनी है, ने कविता भी ध्यान हुणनी है, बराबर? तो आज री कोणी है कुछ खास। खास क्यों है? क्योंकि आ कोणी अपरे जीवन में, अपे बीजा लोग एड़ा वे कि जो बहुत चिड़चिड़ा वे, तो वेड़ो इज एक चिड़चिड़ा तोता री कोणी है। मने भी है नी घरे बैठो बैठो बार खूब चिड़ आवे री है, न कटे मळवा जा हको, न कटे बारे जा हको, न घरे कोई मिलवा आवे हके। मैं एकदम चिड़चिड़ी वे जाऊं कदी कदी, मारा बच्चा भी चिड़चिड़ा वे जाए, तो वे हके आपने भी चिड़चिड़ मचती वई, ने चिड़ मचे जरे आपे कोई करो? मस्ती करो, कन्ने मारो, कन्ने डासो भरो, बचको भरो। मारा बच्चा भी कदी कदी डासा भरे के, गुस्सो आवे, चिड़चिड़ लागे, एकदम वणा ने तो है नी हो, खलबली मचे, चूंटियां भरवा रो मन वे, खूब मस्ती करे। तो थोरे भी एड़ा मस्तीखोर भाई बहन या दोस्त वईला जो खूब चिड़चिड़ा हुओड़ा बार। तो आज आपे हुणोला कोणी चिड़चिड़ा तोता री। तो तोता ने बुलाऊं? ओ है अपरो चिड़चिड़ो तोतो। केड़ो अपरो तोतो? चिड़चिड़ो, एकदम नकचड़ो। वन्ने कोई भी को तो सीधो डासो भरे, थोड़को कोई को तो चूंटियो भरे, डासा भरे, चूंटिया भरे, तो बहुत बदमाश है वो। तो हमें अन्ना खूब सारा दोस्त भी है, तो अन्ना दोस्तों ने बुलाओ आपे। अन्ना दोस्त है बंदर, ने भालू, ने बिल्ली। ये हैंग अन्ना कुण है? दोस्त है। ने अन्नो एक खास दोस्त है, उल्लू। ए दोई बहुत अच्छा दोस्त है। ने उल्लू खूब धीरज वालो है। अन्ने तो कदी गुस्सो हीज नी आवे। कोई भी समस्या आवे तो आराम हूँ वन्नो हल निकाले। तो एक दन री बात है, तो बंदर भाई आया। बंदर भाई उल्लू ने कियो कि अरे उल्लू भाई, उल्लू भाई, अन तोता रो तो कोई इलाज करनो पड़ी। तो के भाई कोई हुओ? तो के ओ तोतो आको दन मने तंग करे, एक काम करो, अन्नी चोंच ने है नी काटो री। यो चोंच काटवा रो कियो। तो के क्यों काटनी है भाई? तो के मु रमतो तो ने मारी पूंछ हती, वन्ने अणे बटको भरियो रो। तो हमें तो मने कतरो दुखे रियो है, ने माऊ सहन भी नी वे, तो अन्ने चोंच रो तो कोई करनो पड़ी, क्योंकि अन्ने जरे गुस्सो आवे, जरे कोई देखे ही कोनी, ने सीधो बीजो ने डासा भरे। तो के भाई ध्यान राख थोड़ो, पण आपे अन्नो कोई करोला। उल्लू भाई तो एकदम धीरज वाला था, तो बंदर भाई ने ठारिया रा। जतरी देर में तो कुण आयो? भालू भाई। भालू भाई भी एकदम परेशान था अन तोता हूँ। चिड़चिड़ो तो तोतो, ने चिड़चिड़ करतो करतो कोई कीधो? भालू भाई रा पंजा रे माथे घाव कीधो रो, सीधी चोंच मारी ने घाव कीधो रो। तो भालू भाई तो खुद बहुत परेशान था। तो भालू भाई कियो कि उल्लू भाई, उल्लू भाई, हमें तोता रो एक काम करो, एक रस्सी लो ने अने चोंच माथे एकदम काटी काटी बांध दो। तो तोता ने रस्सी बांध दो, तो तोतो बोले ही नी हकेला। तो ठीक है भाई, अगर बोले तो नी हकेला, ने वो काटे भी नी हकेला, ने डासा भी नी भरेला, ने चूंटिया भी नी भरेला। तो के अरे भाई, वने कतरो दुखीला। तो उल्लू भाई कियो के ना, अपे ने बीजो कोई रस्तो काढ़ोला। तो के भाई ठीक है, देखो हमें। जतरे आई बिल्ली बाई। हमें बिल्ली बाई के के उल्लू भाई, उल्लू भाई, हमें थे अन कोई तोता रो कोई करो। तो के हमें थारो कोई कीधो? तो के मारा एड़ा फूटरा फूटरा बाल था, हैंग नोचे नोचे ने हैंग खराब कीधा रा, कदी अटे बटको भरे, कदी वटे बटको भरे, बटका भरे भरे ने मारो तो हैंग है नी हुलियो हीज खराब कीधो रो। तो एक काम करो, अन्नी जो चोंच है नी, अन चोंच रे माए थोड़ो गोंद लगा दो ने अने चिपका दो, तो कटु डासो भरी, मुड़ो ही कोनी खुलेला अन्नो। तो यूं करो पे। तो उल्लू भाई तो के, ना भाई, एड़ो नी करणो, अणु तो अने दर्द वईला, ओ खाणो कीकर खाईला अगर अनी चोंच चिपक जाईला तो। तो के, तो अनो इलाज बतावो। हेंग अतरा परेशान। तो हमें उल्लू भाई तो होशियार था, वणे एक जोरदार रस्तो काढ़ियो। वणे कियो के आपे एक काम करो, तोता रा मुंडा ने एक टोपी पहरा दो। अनी चोंच रे माथे एक टोपी पहरावला तो वो बोले नी हकेला, तो बोले भी नी हकेला, ने काटे भी नी हकेला, ने नोचे भी नी, चूंटियां भी नी भरेला झीणा झीणा। तो के पछे वो खाई कीकर? तो के जरे खाणो वई, जरे थैली काढ़ देला, ने वापस नीतर पहर लईला। तो एड़ी टोपी वणावे हको? तो उल्लू भाई के मैं वणाऊं नी। तो उल्लू भाई कोई कीधो, आपरे घोंसला में गया, छोटा छोटा घास रा तिनका लीधा, ने तिनका हूँ एक जोरदार पोटली तैयार कीधी। ने पोटली कोई कीधी, अपरे तोता भाई ने बताई भी कोनी, खाली तैयार करे ने रखी। जतरे तो तोता भाई आया चिड़चिड़ चिड़चिड़ करता। तो चिड़चिड़ करता आया ने तोता भाई बोलिया कि अरे भाई, थे लोग करे कोई रिया हो हेंगी मळे ने? तो हेंगी बोलिया कि मैं लोग थारे हारू एक कोई वणावे रिया हो, तोहफो। तो के तोहफो मारे हारू? तो तोता भाई तो एकदम खुश वे गया। तो उल्लू बाई बोली के तू थारो तोहफो वापरीला? तो के हाँ, थे लोग अतरा प्यार हूँ वणायो तो मैं तो घणो ही वापरूला। जो ही तोहफा रो नाम हुणियो के अन्नो चिड़चिड़ तो गायब। के अरे वाह, आज तो मने इनाम मळी, तोहफो मळीला, बहुत राजी तोतो। तो उल्लू बाई कोई कीधो, वन्ने एक पोटली दीदी के हमें आ टोपी थारे चोंच माथे पैर। तो के एड़ो केड़ो? तो के एड़ो ही है, तू एक बार पैर तो सही, मापेन तो देख। तो के ठीक है भाई, मूड़ में तो मापवा ने दीदो रो, ने आ तो टोपी चढ़ाई री। अरे, अन्नी तो एकदम चोंच में बराबर बैठी है आ पोटली। तो हमें तो अन्नो मूड़ो बंद वेग्यो। हमें ओ कीकर बोलीला, कीकर डासा भरी आ आ, यो कीकर भरीला वो। तो उल्लू बाई कियो कि हमें काम कर, जरे भी थारे खाणो पीणो वे नी, जरे ही जा खोलजे। तो के ठीक है भाई, अतरो मेहनत थे मारा हारू तोहफो वणायो है, बुने बुने ने घास ने, तो मैं आज जरूर पहरे ने राखूंला। तो तोता भाई तो उड़वा लागा, ने उड़ता ने हेंगो रे हाथे खेलता। हमें तो बिल्ली ने भालू ने बंदर ने हेंग अन्ने हाथे खेलता, क्योंकि हमें तोता भाई तो डासा भी नी भरता था कने, डासो भरे के ना, चोंच ज नी खुले, तो एकदम सील, एकदम बंद मुड़ो। तो वन्ने हाथे हेंगे अच्छो खेलता, तो अन्ने तोता भाई रो चिड़चिड़ाहट भी दूर हुओ रो, क्योंकि हेंगी वन्ने बराबर वन्ने हाथे खेलता, कने डर भी नी लागतो तो, नीतर कोई डासा भरे तो डर लागे नी दोस्तों ने, तो कोई दोस्त वणी कोई? कोई मारे, चूंटियां भरे, तो कोई वन्नो दोस्त नी वणे। तो तोता भाई तो खुश वे गया कि अतरा हारा दोस्त है, ने हेंगी हमें माऊ डरे भी कोनी, मैं जरे बुलाऊं, जरे खेलवा ने हाजिर। तो तोता भाई तो मजा हूँ उड़वा लागा, उड़ता फिरे मस्त गगन में एकदम। ने उड़ता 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 एकदम कोई वो वणारी, अरे टोपी गिर गई, टोपी गिरी री, अतरा दन हुआ रा, टोपी पहरे ने राखे तो ढीली हुई री नी, तो हमें टोपी गिरी री। हमें कोई करनो, पण तोता भाई तो अतरा दनों टोपी पहरे रिया था, तो वणारी तो डासा भरवा री आदत ही गुल वेगी थी। हमें तो वणा ने डासो भरनो याद ही नी आवतो तो, न वणा ने चूंटियां भरना याद आवता था। तो हमें तो वणा ने टोपी री जरूरत ही नी थी। तो उल्लू बाई कियो कि बंदर भाई, हमें डरवा री जरूरत नी है, क्योंकि अपरो तोतो तो हमें एकदम खुशहाल तोतो है। वो बिल्कुल चिड़ोकलो ने चिड़चिड़ो नी रियो। हमें अने गुस्सो भी नी आवे, ने ओ थोने डासा भी नी भरे। हमें तो खाली कोई खाए, तोता ने कोई पसंद है? कोई पसंद है? कोई पसंद है थने? लाल मिर्ची। तोता ने कोई पसंद है? लाल मिर्ची। तो अपरा तोता भाई हमें चिड़चिड़ा भी नी रिया, ने हेंग दोस्त हंसी खुशी खेलवा लागा। तो उल्लू बाई ने धन्यवाद दो, एड़ो जोरदार आइडियो बतायो के तोता भाई रो मुड़ो भी चिपकावणो नी पड़ियो, न वणा री चोंच काटनी पड़ी, न वणा री चोंच बांधनी पड़ी, न वणा री आदत भी छूटी री। तो आपरे भी कोई एड़ा दोस्त वे या भाई बहन वे नी, जो थोने तंग करे, तो आराम हूँ वणनो रस्तो होशे ने काटजो, वणो ने तकलीफ मत देजो। तकलीफ दो तो कांई वेला, वे वेर चिड़चिड़ा वेला या वेर गुस्सो करीला। तो हमेशा प्यार हूँ वणनो रस्तो निकालनो, ठीक है नी? चलो तोता भाई बाय करो, उल्लू भाई बाय करो दोस्तों ने, बाय, टाटा। तो आ ती अपरी पहली कोणी चिड़चिड़ा तोता री, बराबर हुणिया नी, क्योंकि मैं अणमू सवाल पूछवा वाली हूँ खूब सारा, ने सवाल रो जवाब तो थे हर बार दो ही जो, तो हमके भी बराबर देजो। ने आ कोणी आपरा छोटा भाई बहन या दोस्तों ने हुणाईजो, ठीक है नी? पक्को, एकदम पक्को, ठीक है। हमें अपे कोणी हुणी, कन्नी हुणी थी, बंदर भाई भी था नी कोणी में, तो अपरा बंदर भाई भी कोई कम नी है, बहुत नटखट है ने बहुत चटोकरा है। वणा ने तो खाणो अतरो पसंद है, केळो तो हाथे ही लेने घूमे, जटे देखो तब केळो हाथे लेने घूमे, एकदम चटोरा है। बंदर चटोरा वे, धमाली वे, है नी? अपरा बंदर भाई भी चटोरा है। तो वणा री एक कविता करो, अपरा बंदर भाई केड़ा है वणी। मारे हाथे हाथे बोलोला कविता। ठीक है, आज अपे करोला बंदर भाई री कविता। तो मारे हाथे हाथे गाईजो, ठीक है नी? चालू करूं मैं? ध्यान हुणजो। बंदर मामा पैंट ने पजामा। बंदर मामा कोई कीधो? पजामो पहरियो। बंदर मामा पैंट ने पजामो दावत खावण गया, दावत खावण गया। दावत खावा गया, शादी रे माय न्योतो मळियो तो न्योतो मळियो तो शादी रे माय अच्छो अच्छो खाणो, जोरदार दावत खावा ने गया। बंदर मामा पैंट ने पजामा दावत खावण गया। ढीलो कुर्तो, टोपी, जूता पहन ने खूब इतराया। बहुत जोरदार लागे रियो हूँ मैं, यो इतरावा लागा। ढीलो ढालो कुर्तो ने टोपी ने जूता। तो कोई कीधो? ढीलो कुर्तो, टोपी, जूता पहन ने खूब इतराया। वन्ने बाद दावत खावा गया। जरे दावत रे में कोई हुओ? दावत खावा गया था तो हेंगो पहला नजर कटने पड़ी? मिठाई रे माथे। तो मिठाई तो हेंगो ने पसंद है, बंदर भाई ने तो खूब ज्यादा पसंद है। तो बंदर मामा मिठाई रे स्टॉल माथे गया, कोई कीधो वटे? रसगुल्ला पर जी ललचायो। रसगुल्ला देखने मुंडा रे में पाणी आयो रो कि हमें तो मूं अने खाऊं लईज। तो वणाऊं तो रेवीज्यो इज नी। तो रसगुल्ला पर जी ललचायो ने मुंह में राख्यो गप से। रसगुल्ला पर जी ललचायो, मुंह में राख्यो गप से। पसे कोई वो? नरम नरम था, गरम गरम था, नरम नरम था, गरम गरम था। ने ज्यों ही खादो, जीभ जल गई लप से। नरम नरम था, गरम गरम था, जीभ जल गई लप से। पसे कोई वो वटे बैठा रिया ना, कोई कीधो बंदर मामा? बंदर मामा रोता रोता, थे बळो तो कोई करोला? तो बंदर मामा रोता रोता घर में पाछा आया। बंदर मामा रोता रोता घर में पाछा आया। फेंकी टोपी, फेंक्या जूता, रोया ने पछताया। फेंकी टोपी, फेंक्या जूता, रोया ने पछताया। तो केड़ा था बंदर मामा? एकदम टिप टॉप तैयार वे ने दावत खावा गया। रसगुल्लो देखे ने रेवीज्यो नी, रसगुल्लो खादो गपाक, जीभ बळी ने रोवता रोवता घरे आया। तो ए है अपरा बंदर मामा। तो हमें आ कविता वापस दोहराऊं, पूरी बोलूंला, हमें मारे हाथे हाथे पूरी दोहराईजो, ठीक है नी? बंदर मामा पैंट पजामा दावत खावण गया, ढीलो कुर्तो टोपी जूता पहन खूब इतराया। रसगुल्ला पर जी ललचायो, मुंह में खायो गप से। रसगुल्ला पर जी ललचायो, मुंह में राख्यो गप से। नरम नरम था, गरम गरम था, जीभ जल गई लप से। नरम नरम था, गरम गरम था, जीभ जल गई लप से। बंदर मामा रोता रोता घर में पाछा आया। बंदर मामा रोता रोता घर में पाछा आया। फेंकी टोपी, फेंक्या जूता, खूब रोया ने पछताया, खूब रोया ने पछताया। तो हमें आज ओ बंदर मामा री जो आपे कविता कीधी या केड़ी थी? मस्त थी नी? तो बराबर गाईजो। एक बार वापस दोहराओ, मारे हाथे दोहराओला, मने तो खूब अच्छी लागे बंदर मामा री आ कविता। तो मारे हाथे वापस दोहराओ। बंदर मामा पहन पजामा दावत खावण गया, ढीलो कुर्तो टोपी जूता पहन खूब इतराया, रसगुल्ला पर जी ललचायो, मुंह में राख्यो गप से। रसगुल्ला पर जी ललचायो, मुंह में राख्यो गप से। नरम नरम था, गरम गरम था, जीभ जल गई लप से। नरम नरम था, गरम गरम था, जीभ जल गई लप से। बंदर मामा रोता रोता घर ने पाछा आया। बंदर मामा रोता रोता घर में पाछा आया। फेंकी टोपी, फेंका जूता, खूब रोया ने पछताया। फेंकी टोपी, फेंक्या जूता, खूब रोया ने पछताया। तो आ कविता एकदम बराबर याद राखजो ने जरे भी मूड वे, मस्ती में गावणो वे तो दोहराईजो ने आपरा छोटा भाई बहनों ने पक्को पक्को ने जरूर हिकाईजो ने बड़ा भाई बहन ने भी हिकाईजो ने मम्मी ने तो जरूर हुणाईजो। ने थोरा मामा है? मामा तो हेंगो रे वे। मामा कुण वे? मम्मी रा भाई। तो आपरा मम्मी रा भाई जो मामा वे, वणो ने तो पक्को हुणाईजो, वणो ने तो हंसणो ही आईला कि थे मने बंदर कीकर कियो। ठीक है नी? तो मजा आई ने मने बताईजो कि कतरा मजा कीधा अण कविता हूँ थे लोग। ठीक है नी? चलो, हमें एक बंदर री एक वेर बात बताऊं थाने। कृत, मेरा पर्स दे तो। पर्स ये। गांधी जी रो नाम हुणियो है आप लोग? कुण है गांधी जी? मैं बताऊं आपने, गांधी जी कुण है? ए है गांधी जी। अने तो सभी जण देखियो है, है नी? वो फोटो हेंगी जण देखियो है, कने माथे वे? पैसा री नोट माथे। तो ए है अपरा बापूजी, गांधी जी। अपने देश ने आजाद करवा में खूब बड़ो बलिदान दीदो तो अणे, तो अणो रो खूब सहयोग तो। तो ए अतरा खास है कि हर रुपया री नोट माथे अणो री तस्वीर वे। तो ए गांधी जी यूं ही नोट माथे नी आया है, खूब पापड़ वेलिया है, जरे जायने नोट माथे आया है, हर नोट माथे। तो गांधी जी में एड़ो कोई खास तो आपरे जाणनो है? मैं बताऊं आपने, खूब किस्सा है गांधी जी रा, पण एक किस्सो खूब खास है। गांधी जी रे पाए कुण था? तीन बंदर था। एक, दो ने तीन। गांधी जी रा कतरा बंदर था? तीन बंदर। तीन ही बंदर एकदम अनोखा था, खास था तीन ही बंदर। कोई करता था तीन ही बंदर? वे गांधी जी ने हमेशा तीन अच्छी अच्छी बातों याद रखावता। तीन अच्छी बातों कई थी, ध्यान है? मैं बताऊं? हेंगो पहला, पहलो बंदर कोई कहतो तो, मतलब कदी भी बुरो नी बोलनो, कदी भी अपरे मुड़ा हूँ कोई खराब शब्द नी निकलनो सहीजे। तो गांधी जी रो ओ वालो बंदर कोई याद दिरावतो, कदी भी गलत बात नी करनी, कोई भी एड़ी बात नी करनी जड़ू कने खराब लागे रो, कोई भी अपरे मुड़ा हूँ गलत अक्षर नी निकलनो, कोई भी ऊंची आवाज नी निकलनी। तो अणु कोई वेला, कन्ने ही बुरो नी लागेला ने हेंगी अपरे हाथे हंसी खुशी रहीला। तो अणमें कन्नो फायदो है? अपरो फायदो। तो जरे भी कोई गलत चीज अपे बोलवा जाओ तो कोई करनो? कोई करनो? तो कोई भी गलत चीज नी बोलनी, कणो भी तेज आवाज में भी नी बोलनो। तो कोई कहे गांधी जी रो पहलो बंदर। हमें दूजो बंदर, दूजो बंदर कोई के? दूजो बंदर के, के कोई भी गलत काम वेतो वे या कोई भी गलत चीज देखो तो कोई करनो? दिखे रही हूँ मैं थाने? मैं गलत नी हूँ, मने थे देखे हको। ने थे भी बड़ा प्यारा प्यारा हो, मैं भी थाने देखे हकूँ। पण कोई भी गलत काम, कोई कने मारे रियो वे या वो कोई कने तंग करे रियो वे, तो एड़ा गलत काम नी देखना। कोई गंदी गंदी पिक्चर वे या कोई गलत गलत तस्वीर वे, तो वे कोई करणो, कदी भी बुरी चीज वेरी वे तो कोई करणो, आंखों बंद कर देणी। कोई झगड़े रियो वे तो झगड़ो हिकवा जड़ी चीज है ना, तो कोई करणो, आंखों बंद। तो आपे कोई गलत चीज अगर देखोला नी तो गलत काम हिकोला? नी हिकोला। घर रे वटे आंगणा में बैठा वो ने कोई गलत चीज खातो वे के कोई बीड़ी पीतो वे, कोई सिगरेट पीतो वे, तो एहंग चीजां देखीजे? नी देखणी। बच्चा लोगों रे कोई करणो? आंखों बंद। तो कोई भी बुरी चीज नी देखणी, बुरी चीज नी देखो तो बुरा भी नी वणोला, बराबर? पसे गांधी जी रो तीसरो बंदर, तीसरो बंदर कोई के, अन्ना हाथ कटे? अटे। ओ के कि बुरा मत सुनो, कोई भी बुरी चीज नी हुणनी। तो कोई के कि कोई भी ऊंची आवाज में हुणतो बोलतो वे या कोई गलत शब्द बोलतो वे, तो कोई करणो, कान बंद कर देणा, गलत चीज नी हुणनी। तो अपने हुणीजेला? हुणीजेला ही कोनी, ने नी हुणा तो कोई वेला, गुस्सो भी नी आवेला ने बुरो भी नी लागेला। तो ये तो जोरदार तीन नुस्खा है नी खुश रेवा रा। बुरो न बोलो, बुरो न देखो, ने बुरो न सुणो। तो गांधी जी रा एक खास बंदर अपने तीन खास बातों हिकावे ने एकदम आसान है। तो एकदम आसान है नी? तो मने एकदम पक्को ठा है कि थे लोग भी है नी एकदम एड़ा बंदर जैड़ा, बंदर जैड़ा धमाली नी, अण बंदर जैड़ा, एकदम अच्छा अच्छा सयाना सयाना है नी बच्चा वणोला, न बुरो बोलोला, न बुरो देखोला, न बुरो हुणोला। तो वापस बात याद राखजो, कन्ने आ बात आपने बतावणी है अपरा दोस्तों ने कि न मैं बुरो बोलूला, न थोने बोलवा दऊला, न मैं बुरो देखूला, न थोने देखवा दऊला, ने न मैं बुरो हुणूला, न थोने हुणवा दऊला। ठीक है नी? तो गांधी जी रा ये बंदर है, अणाने जो अपने हिकायो है, बराबर याद राखजो, ठीक है नी? हमें अणाने आपे टाटा करो, बाय बाय, बाय बाय। तीन ही बंदर गया रा। तो आज आपे एक कहानी हुणी, एक कविता हिकी बंदर मामा री, ने हमें आपे गांधी जी रा तीन बंदर रे बारे में बातों कीधी। खूब बंदर हुआ रा नी आज। तो अतरा बंदर हमें नी, मैं काई वई री, हमें बीजी कहानी हुणाऊं थाने। आ कहानी अणमें बंदर नी है, बंदर वगैरह री कहानी है आ। तो आ करनी कहानी है? आ कहानी एक खास छोटा छोटा दो बोनों री कहानी है। बोना कोई वे? बोना देखिया कदी? छोटा मनक, अतरा आंगली जतरा मनक वे। ए इत्तू सा, देखो, एड़ा छोटा छोटा मनक। हाथ वे, पैर वे, आंख वे, नाक वे, कान वे, हैंग वे, पण छोटा सा आंगली रे जतरा, है नी, मारी आंगली जतरा छोटा सा मनक। अने कोई को? बोना। ते बोना कोई वे? चमत्कारी वे, अणा रे पाए तो जादुई शक्ति वे। खास वे, छोटा छोटा है, पण बहुत शक्तिशाली है, जादू री शक्ति अणा रे पाए। तो ए बोना आज अपरी कहानी में हीरो है। तो आज अपे बोनो री कहानी हुणोला, ठीक है नी? वन्ने हारू ध्यान हुणनो पड़ी, क्योंकि वन्ने बाद मैं कोई करूँला, आपने प्रश्न पूछूंला। तो एकदम बराबर हुणजो, ठीक है नी? कान लगावे ने। गांधी जी कोई कियो गांधी जी बंदर के अच्छी चीज हुणनी, कहानी अच्छी है, तो कान बंद करवा री कोई जरूरत नी है, कान लगावे ने हुणनी है हम, ठीक है नी? तो मैं कहानी शुरू करूं। एक बार री बात है, एक गांव तो, गांव रे माय एक मोची रहतो तो। मोची कुण वे? मोची कुण वे, ध्यान है? जो जूता री सिलाई करे, एड़ा जोरदार जोरदार जूता वणावे, मोजड़ी वणावे, चप्पल वणावे। तो ए हैंग काम कुण करे? मोची। मोची कोई करे? चमड़ो ले या कपड़ो ले, रबड़ ले, पसे वणु सुई धागा हूँ वणने सिलाई करे, सिलाई करे ने जोरदार जूता ने मोजड़ी वणावे। तो एक मोची तो ने वणी वहू ती। मोची ने मोची री वहू खूब गरीब था। ने वणो रे पाए थोड़ो सो इत्तो सो चमड़ा रो टुकड़ो बचियो तो। हमें इत्ता सा टुकड़ा में कोई जूता बणे? नी बणे नी। तो वणे तो कोई कीधो कि वणी वहू ने कियो कि हमें काले तो हमें अपर पे चमड़ो भी नी रेला, अणु तो एक जोड़ी जूता बणेला, तो हमें मु कोई करूं? यो सोचता सोचता लेट हुओ रो, लेट हुओ रो तो जूतो अतरा सा चमड़ा हूँ एक जोड़ी जूता बनना था, वे भी नी बनाया। काटे ने साफ करे ने वणने टेबल माथे रख दिया के काले सुबह वणाऊला, यो भी अतरो सो तो है, एक जोड़ी जूतो वणावा ने कतरी टाइम लागे, तो मैं काले वणाऊंला। ने पसे वणने आपरा मोची रा टेबल माथे रख दियो, जण माथे जूता वणावे, ने भगवान रो नाम लेने होई गयो। भगवान रे माय खूब आस्था थी, तो भगवान ने कियो के मने खूब आशीर्वाद देजो, ने भगवान ने प्रार्थना करे ने होई गयो। हमें वो हुतो तो जरे कोई हुओ, धीरे हूँ, धीरे हूँ, धीरे हूँ कुण आया? दो बोना आया। दोई बोना कोई कीधो? वणे चमड़ो देखियो, तो चमड़ा में कोई करवा लागा वे? नीचे ऊं ऊपर, ऊपर ऊं नीचे, सिलाई करो ने धीरे से खींचो। नीचे ऊं ऊपर, ऊपर ऊं नीचे, सिलाई करो ने धीरे ऊं खींचो। एक पैर, दो पैर, हो गया मारा जूता तैयार। एक पैर, दो पैर, हो गया मारा जूता तैयार। ने दो छोटा छोटा जूता री एक जोड़ी रखे ने वो तो दोई वापस रात रो गया रा। सुबह हुई ने मोची उठ्यो। मोची उठे ने कोई देखे कि हमें मु काम करूँ रो, रात रो मैं चमड़ो रखियो तो, तो हमें मु वणना जूता बना दूँ। तो ज्यों ही वो आपरे टेबल माथे गयो, मेज माथे गयो ने कोई देखे, अरे वाह, एड़ा दो जोड़ी जोरदार जूता, ए कणे बनाया? बहुत जोरदार है। अणी तो सिलाई देखो, एड़ी जोरदार, एड़ी तो मने भी नी आवे। जोरदार है ये तो, एड़ा तो मैं कदी नी बना सकूं। ने जतरे तो कुण आयो के कुण है? तो एक ग्राहक आयो तो, ग्राहक आयो तो वणे कोई कियो मोची ने, मने आज जूता सहीजे। तो मोची रे पाए तो एक ही जोड़ी जूता था। तो कियो भाई देख, ए है मारा जूता। तो ग्राहक तो देखवा लागो, अरे वाह, एड़ा जूता तो मैं कदी कोनी देखिया, ए जूता तो मने कोई भी भाव में सहीजे। तो मोची कियो कि ठीक है भाई, तू लेन जा। ने जो वणी कीमत थी चमड़ा री, वणु ज्यादा दाम देने गियो रो, ज्यादा पया मळिया रा हमें। तो वने पया मळिया, तो मोची कटे गयो? मार्केट गयो। मार्केट में जायने नवो चमड़ो खरीदियो। हमके खूब हारो चमड़ो खरीदियो, अतरो हारो चमड़ो। ने चमड़ो लायो ने वने काटे ने रखियो। काटे ने रखियो ने होसियो के सुबह वणा दूंला दोई जोड़ी जूता। अणु तो दो जोड़ी जूता वणवा वाला, क्योंकि वो तो ज्यादा है। तो वो तो आराम हूँ काटे ने हुई गयो। ने हुतो जरे रात रो कोई हुओ, धीरे हूँ कुण आया? दो बोना आया। ने बोना कोई कीधो? नीचे ऊं ऊपर, ऊपर ऊं नीचे, सिलाई करो ने धीरे ऊं खींचो। नीचे ऊं ऊपर, ऊपर ऊं नीचे, सिलाई करो ने धीरे ऊं खींचो। एक पैर, दो पैर, वे गया जूता तैयार। एक पैर, दो पैर, हो गया दो दो जोड़ी जूता तैयार। दोई जोड़ी जूता टेबल रे माथे रखे ने वे तो आपरे वापस गायब हुआ रा। सुबह हुई तो मोची उठियो। हमें मोची देखे कि हमें मैं जूता बना दूं, काले काटे ने रखिया था, तो हमें मैं बना दूं। तो गियो टेबल माथे, ने टेबल माथे देखे, अरे वाह, दो दो जोड़ी जूता, एकदम जोरदार है। तो काले रे जेड़ा रा जेड़ा है, ये तो बहुत जोरदार सिलाई है भाई। वो तो विचार में गयो, अरे वाह, कोई तो मने मदद करे रियो है। तो वो तो खुश वे गयो। ने जतरे आयो ग्राहक, हमके तो दो दो ग्राहक आया, दो दो ग्राहक आया ने दोई जोड़ी खूबसूरत एकदम जोरदार जूता लेने वे तो ज्यादा एक वण जो भाव तो वण करतू दो गुना भाव देने वे तो गया रा। एड़ा जोरदार जोरदार जूता जो बोने बनाया था, वे लेने गया रा। हमें वापस कटे गियो मोची? मार्केट, वेर चमड़ो लेवा। तो हमके तो वणे अतरो हारो चमड़ो खरीदियो। तो ज्यादा चमड़ा, तो ज्यादा चमड़ा रे में कोई वणीला? ज्यादा जूता। तो वो तो काट ने वणने साफ साफ करे ने वणने बराबर व्यवस्थित करे ने टेबल माथे रखिया। जतरे तो मोची री वहू आई, आ बोली, अरे हुणो हो, ओ जो चमड़ो है, ओ तो थे रोज रात रो वगर बणाए रखो, ने सुबह देखो तो अतरा जोरदार जूता तैयार वे रा। तो कोई तो रात रो आवे है, तो आज रात रो एक काम करो, आपे है नी छोने छोने चुपके ने देखो कि कुण आवे है ने अपोरा जूता बणाए ने जाए है। तो के ठीक है भाई, देखणो तो पड़ीला कि कुण आवे ने अपोरी मदद करे रियो है। तो रात हुई ने हुवा री टाइम हुई ने जतरे तो धीमे हूँ मोमबत्ती हळगाई ने छुपके ने मोची ने मोची री वहू बैठा रा। नजर टेबल रे माथे पड़ियोड़ा चमड़ा माथे। जतरे तो आधी रात हुई ने कुण आया? बोना आया। ने बोना कोई कीधो? आपरो काम चालू कीधो। काम कोई कीधो? जूता बणावा रो। तो कोई करता था वे लोग? नीचे हूँ ऊपर, ऊपर हूँ नीचे, सिलाई करो ने जोरूं खींचो। एक पैर, दो पैर, दो पैर कीकर हुआ? जीमणो ने डाबो, दो पग रा तैयार है जूता। कतरा? तीन जोड़ी। तो बोने कतरा जूता बणाया हमके? तीन जोड़ी जूता बणाया। अतरो हारो चमड़ो तो ज्यादा जूता बणिया। तो यूं करतो करतो तो रात फटाफट गी री, तीन जूता बणाया। तो लेट वेतो तो जल्दी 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 भागा रा। कोई देखियो तो है कोनी, वणा ने तो ठा ई नी के सोने सोने कोई देखे रियो है छुपे छुपे ने, वे तो आपरे जल्दी जल्दी भागा रा। तो बीजे दन रात रो कोई हुओ, कोई हुओ? वणी पत्नी कियो, वहू कियो मोची री, मने ख्याल आयो है कि ए जो बोना है, ए अपोरी कतरी मदद करे रिया है। मने तो ठा ई नी तो कि बोना अतरा अच्छा जूता बणावे हके। तो एक काम करो। तो के बोल भाई, काई काम है? कि मारे तो अणोने इनाम देणो है। हमें तो अपरे अतरा पया भी हुआ रा, हमें तो अपे खुद जूता बणावे हको, अपे हमें ज्यादा चमड़ो खरीदे हको, ज्यादा कपड़ो खरीदे हको। तो एक काम करो नी, अपे वणा रे हारू कोई अच्छो बणावो। तो के जरूर, अगर कोई अपरी मदद करे तो वणा रे मदद करणो, वणा ने इनाम देणो तो अपरो फर्ज है। तो वणे कोई वणायो? वणे वणा रे हारू टोपी वणाई, छोटी छोटी बोना री छोटी छोटी टोपी वणाई, छोटा छोटा जूता वणाया, छोटा छोटा कपड़ा वणाया, क्योंकि ठंडी री टाइम थी ने बोना रे पाए कपड़ा बहुत नवा तो हता कोनी, तो वणे बोना रे हारू छोटा छोटा कपड़ा, छोटा छोटा जूता, छोटी छोटी टोपी वणाई, ताकि बोना ने ठंडी नी लागे। तो बोना ने वण दन तो ठा भी नी तो के वणा रे हारू कोई वणियोड़ो है। ने रात हुई तो मोची तो हुवा री एक्टिंग करवा लागो। ने रात रो कोई हुओ, रोज जो आवता था, बोना आया, धीरे धीरे आया, आया ने कोई हुओ, कोई हुओ, टेबल रे माथे आज कोई तो, चमड़ो तो हतो ही कोनी। तो के, अरे भाई, वो चमड़ो तो नी है, तो अणमें कोई है? तो के अण पोटली रे माय कोई तो है। तो देखो भाई के पोटली रे माय घुसे ने के कोई है। तो देखियो, अरे वाह, पोटली रे माय तो छोटी छोटी टोपियों थी। बोना रे माथे तो खूब जचे टोपियों, ठंडी भी नी लागे। तो छोटी छोटी टोपी, छोटा छोटा जूता, छोटा छोटा कपड़ा। तो बोना तो देखे ने एकदम खुश वे गया दोई। तो हमें तो वणा ने मजा पड़ी री कि अरे वाह, अपोरो इनाम है ओ तो। तो दोई बोना कोई कीधो, फटू पोटली रे माय आपरी टोपी, कपड़ा ने जूता काढ़िया, फटफट पहरिया ने वगर सिलाई कीधे गिया रा। ने कोई गावता गया, कोई गायो, आज तो मोरे टोपी है, आज तो मोरे पाए खुद रा जूता है, हमें मैं लोग तैयार हों, हमें मैं वापस नी आवांला। तो वन्ने बाद वे लोग तो खुश वेने गया रा, ने वापस कदी भी नी आया। ने मोची ने मोची रे बहू पाए तो काफी पया हुआ रा था हमें, तो वे लोग वणा ने कदी बोना री जरूरत भी नी पड़ी, ने एक दूजा री मदद कीधी, ने राजी खुशी आप आप रे घरे रेवा लागा। बोना कटे रे? जमीन रे माय, खाड़ा रे माय वणा रो घर वे। बोना रो घर केड़ो वे? बोनो घर। तो कोई भी छोटी चीज देखो तो कोई कोला? बोनी चीज। छोटा छोटा पौधा वे नी कई बार, वणा ने कोई को? बोना बोना पौधा। तो बोना मतलब छोटा छोटा मनक, ठीक है नी? केड़ी थी कोणी अपरी जूतों री? मस्त हती नी? बोना ने जूता सिलाई करना आवे। थोने भी सिलाई करनी आवे? कोई सिलाई करे? मम्मी करे नी सिलाई घर में? सुई वे, धागो वे, वणु कोई करे? सिलाई करे। दर्जी भी सिलाई करे। कपड़ा री सिलाई कुण करे? दर्जी। ने जूतों री सिलाई कुण करे? मोची। दर्जी कपड़ा री सिलाई करे ने मोची जूतों री सिलाई करे। तो पण सुई जो सिलाई करे वण में कोई सहीजे? सुई। तीखी तीखी हुई सहीजे। ने हुई कोई वे? लागे री। तो बच्चों रे हुई हूँ कदी भी दूर रहणो, ठीक है नी? तो कदी भी सिलाई री जरूरत पड़े तो कन्ने कहणो? मम्मी ने। तो अपर बोना भी खुश, अपर मोची भी खुश, ने आप लोग भी खुश। केड़ी थी आ कोणी? अच्छी थी नी? हमें थोरी परीक्षा री वेळा है। तो आज कोई कोई कीधो तो? दो कोणियां हुणाई मैं थोने, तो मैं सवाल पूछूं आपने। तो पहली मैं जो कोणी हुणाई थी वा करनी थी? चिड़चिड़ा तोता री। तो वणने में एक सवाल पूछूं, ठीक है नी? बराबर ठीक ठीक जवाब देजो मने, ठीक है? तो तोता रे हाथे वन्ना दोस्त वन्नी चोंच रे हाथे कोई कोई करवा ने कियो? कणे कोई कियो कि अन्नी चोंच ने, कणे कोई कियो चोंच ने, ने कणे कोई कियो चोंच ने? तो तीनी दोस्त तीन बार वनी चोंच रे हाथे कोई करवा ने कियो, ठीक है नी? तो तोता री चोंच ने के ने या पसे, तो तोता ने चुप करावा हारू, तोता भाई ने चुप करावा हारू वना दोस्त कोई कोई उपाय बताया, बराबर? ने वन्ने बाद दूजो सवाल, उल्लू भाई तोता री चोंच ने बंद करवा ने कोई वणायो? उल्लू भाई तोता री चोंच ने बंद करवा ने कोई वणायो? ठीक है नी? वो है दूजो सवाल। ने हमें तीजो सवाल, तोतो केड़ो तो? तोतो पहला केड़ो तो? तोता रो स्वभाव केड़ो तो पहला? बाद में तो खुश तो, पण पहला केड़ो तो, वो बताईजो, ठीक है नी? ए है अपरा आज का तीन सवाल। हमें मैं एक वेर कोणी हुणाई नी अबार, कानी कोणी है? बोनो री कोणी। तो वन्ने में तीन सवाल पूछूं मैं आपने। हेंगो पहलो सवाल, बोना कतरा ता? बोना कतरा ता? जो सिलाई करवा आवता वे बोना, कतरा बोना आवता? बराबर। हमें दूजो सवाल, दूजो सवाल के मोची ने मोची री वहू बोनो रे हारू कोई वणायो? मोची ने मोची री वहू बोनो रे हारू इनाम में कोई कोई वणायो? ने तीजो सवाल, मोची या बोना ए हेंग जूता री सिलाई काणू करता? बराबर हुणिया नी तीनी सवाल? तीजो सवाल वापस दोहराऊं। सिलाई जो जूता री हती, वा मोची ने बोना काणू करता, कई चीज ने इस्तेमाल करे ने करता, ठीक है नी? तो ए ता आज रा तीन सवाल दूजोड़ी कोणी रा। तो ए हेंग सवालों रा मने जवाब जरूर बताईजो, ने नितर आपरा मम्मी पापा ने बताईजो अणा रा जवाब, ठीक है नी? तो आज री ये कोणी अच्छी लागी नी? तो हमें मैं शनिवार ने आपू मळूला वापस, वापस नवी नवी कोणियों लेने आऊंला। ने थोरे कोई कहानी हुणनी वे तो थे मने कमेंट बॉक्स रे माय लखे ने भेजो कि हमके थोरे कन्नी कोणी हुणनी है, तो हमके मैं जरे आऊंला, आपने वाइज कोणी हुणाऊंला, ठीक है नी? तो ईसी रा प्लेटफॉर्म माते आवे ने फेसबुक या यूट्यूब माते मारवाड़ी स्टोरीज रो सेक्शन है, वण में थे वीडियो होजे ने वन्ने माय लके ने बताईजो मने, ठीक है नी? तो वेर मारवाड़ी कोणियो हुणवा ने आपे करे मळाला हमें अगला शनिवार ने, ठीक है नी? चलो, बाय, टाटा, आवजो, मजा करजो।